हे जोता वाली। रिग बिग चमके माँ पहाड़ा वाली। मोरी सुन ले ना मोरे गुहार। हे तोला गाड़ा गाड़ा जोहार दई तोला। झारा झारा जोहार। हे तोला गाड़ा गाड़ा जोहार दई तोला। झारा झारा जोहार। झिलमिल सितारा हे जोता वाली। ए गुड्डू, आ तो, अच्छा तो, हाँ, तोला कहात हँव, ऊपर आ। अन गुड्डू, सेम टू सेम भांचा असन दिखत ना, डग्गा गा, तरिया पार में लोटा सुद्धा उंडल गे। ऊपर आ गुड्डू, ऊपर आ। एकरे बल ना, एती ला ना, वा, उती ल मत, एती ला। ते कहाँ नी चढ़स? आमा रुख में तिही हा, अमली में तिहीच हा, स्कूल के पर्दा में तिहीच हा, मास्टर के मुड़ी में तिहीच हा। खड़े हो, खड़े हो। ए, ओल खड़े कर दी डाना। ऊपर चढ़ा ले गुड्डू, ओल ऊपर चढ़ा ले। ये कोन भाई हे? दोनों भाई, हैं? राम लखन, राम मेरे दो अनमोल रतन, राम तो लखन, ते कोन अस, मेघनाथ? सेम टू सेम मोर भांचा सन दिखत हे, ते मोर भांचा सन दिखत हस, ओ जान डरे का तरिया पार में गा लोटा सुद्धा उंडेल गे गा। हाथों दाई, एक लोटा जल, सारी समस्या का। इती आ गुड्डू ना, इती आ ना, इती आ, ई करा, ओ डहर मत देख। पाँव पर नहीं यार, मैं तो पैसा देंव भांचा। यार, ये मामा के पाँव पड़थे यार, ये कैसा कोदू आदमी। जय श्री राम सर, जय श्री राम। जय श्री राम, प्रणाम भैया। कैसे ममा के पाँव पड़थे, कैसा कोदू आदमी। ममा के नी पाँव परे भांचा। हाँ, ला नोनी, का नाम नोनी तोर? ये दे नोनी तो बा, ये नोनी बा। ये तो बा। मैं तोर पाँव परूं भांचा, हमारे ये कोन गाँव? बोरसी, बोरसी ममा भांचा के पाँव परथे, तो उठा भांचा, गोड़ उठा भांचा। जेवनी गोड़ उठा, ए डेरी यार, उठा डेरी ला, ए जेवनी यार, उठा, उठा ना, जेवनी ला, ए डेरी यार, उठा ना, डेरी ला उठा, ए जेवनी यार, चल दम हे, दोनों ला उठा, ले, ऐसे उठा भांचा, ले, ले। ले, ले, ले। 51 रुपया, एक बार अउ। ए दे, 51 रुपया, एक बार अउ। ले। एक नंबर कुत्ता हे भांचा। तोर चेथी कैसे दिखथे भांचा? ऐसे दिखत जानो मानो हार्वेस्टर अभी अभी गुजरे हे। का कटिन कथे एला? कुकरा कटिन कहाथे। अपन कुकरा कटिन कटाय। एला कुकरा कटिन नी कहे गुड्डू, त का कथे? फौजी कटिन। का कटिन? भौजी नहीं नोनी, फौजी। बचपन में जो मिट्टी खाया है, बचपन में जो मिट्टी खाया है, उस मिट्टी का कर्ज चुकाएंगे। तुम बन जाना डॉक्टर, इंजीनियर, हम तो फौज में जाएंगे, हम तो फौज में जाएंगे। आओ झुककर सलाम करें उनको जिनके हिस्से में ये मुकाम आता है। कितने खुशनसीब होते हैं वे लोग जिनके खून वतन के काम आता है। तोर का, मैं तोर पाँव परूं भांचा। तोर का नाम भांचा? लक्ष्मण। हाँ। त ये राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न का। ए भांचा, तोर बिहाव होगे? हाँ, उमर नहाकत कब बिहाव करबे यार? बहुत अच्छा काम करे, बिहाव नी करे भांचा, ये तोर बर 11 रुपया। बिहाव नी करना चाहिए। बिहाव होए के बाद जो तकलीफ होथे, हम जानथन। जिम्मेदारी आ जाथे। बिहाव होए के बाद का आ जाथे भांचा? जिम्मेदारी। अच्छा, जिम्मेदारी काला कथे जानथस भांचा? माँ बाप खून पसीना बहा करके अपन बाल औलाद ला पाल पोस के बड़े करथे, एकर चिंता होना, इही ल कथे जिम्मेदारी। गांव बर चिंता होना, समाज बर चिंता होना, इही ल कथे जिम्मेदारी। देश बर चिंता होना, इही ल कथे जिम्मेदारी। अउ सुन भांचा, बिहाव होए के बाद जेला ना माँ बाप के चिंता होए, ना गांव, समाज अउ देश के चिंता नी होए, ओला बिहाव नी करना चाहिए। का करना चाहिए भांचा? जहर खा के मर जाना चाहिए। मर जाना चाहिए, कथस गारी खवाबे यार। सुन भांचा, जिंदगी समाप्त करने के लिए जहर थोड़ा पीना पड़ता है और जिंदगी जीने के लिए बहुत सारा जहर पीना पड़ता है, बहुत सारा जहर पीना पड़ता है। तोर पापा का नाम मोर भांचा? तोला सुरता हे, ए जब पहिली दिन स्कूल गिस, आंगनबाड़ी का मैडम तौल दिस, आंगनबाड़ी वाली ह, बिहान दिन स्कूल नी गिस। मैं पूछेंव, काली स्कूल गे रहे यार, काबर नी गे? तो कहे, काली मोला मैडम तौले रहिस, त आज काबर नी गे? मोला बेच दिही ता। तोर पापा का नाम भांचा? हैं? लिकेश कुमार। तोर पापा कहाँ हे? हाँ, तोर पापा के बिहाव होगे? नहीं कथस यार। ए मोर जीजा ल पान खाए बर 51 रुपया भांचा। तोर मम्मी का नाम? हमर दीदी ल मंच के माध्यम से प्रणाम करत हों। ये चरण पादुका ला हमर दीदी, डेरी हाथ में नी धरे। डेरी हाथ में पैसा घलोक नहीं धरे। पैसा, फूल पत्र, बेल पत्र डेरी हाथ में नहीं धरे। ये दीदी ले रे बाचा। तोर सुरता हे, दुर्गा देखे ल तुमन राजिम गे रहे हो। ए, एकर पूरा परिवार, हमर पूरा परिवार दुर्गा देखे बर राजिम में गे रहेन। ओ दुर्गा माता कनी रथे गा। कोन? महिषासुर राक्षस। वो देखे, का कहे मोर भांचा, मामा, ये आदमी जाना पहचाना लग रहा है। मैं कहेंव, कोन, काकर असन दिखत भांचा? ते का कहे? मामा, सेम टू सेम पापा जैसा दिखता है। तोला बड़ पीटे रिहिस हमर दीदी हा, मैं बचा रहे हूँ तोला भांचा। ए भांचा, एक सवाल पूछत हों, ए सवाल के जवाब देबे, हमर घर के मालिक, मेन सियान, कोन? मेरी मनोकामना पूर्ण करो शंकर भोलेनाथ, बाबा भोलेनाथ। हमर दादा के तरफ से पूरनलाल साहू, वो नाचे रिहिस कोन? बसंती दाई। गब्बर को भी नाचना पड़ता है। नाच, नाच। ताली बजा के। ओ माता जी बर जोरदार ताली बजा दो भाई। इतना सुंदर नाचत हे, जानो मानो माधुरी दीक्षित फेल। सम्मान के सम्मान। हाँ, ता भगवान बहुत दे हे, त जान 100 रुपये लाबे माँ। वाह, स्वीकार करने वाली होना चाहिए। माँ बर जोरदार ताली बजाना चाहिए। तो निवेदन हे माँ, पैसा नहीं धरे, ये माँ लक्ष्मी के चरण पादुका हे, एला आप स्वीकार कर लो। देखो, भगवान की कृपा, भगवान हमला सब कुछ दे हे। अब हम होथन नमक हराम, जेन भगवान के कृपा ला स्वीकार नी करन अउ करना नी चाहन। ए महतारी भगवान के कृपा ला स्वीकार करत हे, एकर बर जोरदार ताली अउ सादर प्रणाम। जा, जा, बैठ मत, हाँ, मत रो, हाँ। ताली बजा के। हाँ, होगे माँ, होगे, बाजा उरक गे। हाँ, माँ जी बर जोरदार ताली बजा दो, सादर प्रणाम, बहुत बढ़िया। ए भांचा, सवाल पूछत हों, ए 100 रुपया हे काकर तरफ से? हमर घर के सियान दादा। ते बैठ गुड्डू भाई, बैठ। लक्ष्मण, लक्ष्मण, ए राम, ए, वाह, भांचा। अब बता भांचा, 10 ठो केरा हे, के ठो केरा हे? 10 ठो केरा हे। केरा ल बेंदरा देखत हे, लेकिन बेंदरा केरा ल नी खात हे। काबर नी खात हे? प्लास्टिक के हरे। का प्लास्टिक के भांचा? केरा, केरा ओरिजिनल भांचा, बेंदरा प्लास्टिक के। 51 रुपये वापिस दे दे भांचा। कोन बनेगा रोडपति? अब बता भांचा, तरिया में नहाना चाहिए कि नदिया में? ए सवाल के जवाब देवे हमर नाना। कोन से नाना? जेन सारागांव ले पधारे हे, शिव कुमार। अउ नानी, कोन नानी? धान। 51 रुपया। बता भांचा, तरिया में नहाना चाहिए कि नदिया में नहाना चाहिए? नदिया में कथे, पानी में नहाना चाहिए, वापिस दे 50 रुपये। जो पानी से नहाएगा वो लिबास बदलेगा, जो पसीने से नहाएगा वो इतिहास बदलेगा। भांचा, काली घाम में डुंडा खड़े होवे, पसीना ही तहन परसों इतिहास। अउ बता भांचा, साबुन में नहाना चाहिए कि शैम्पू में नहाना चाहिए? साबुन में कथे, निरमा में नहाना चाहिए, वापिस दे 51 रुपया। कोन बनेगा रोडपति? फेर सुन भांचा, तरिया में नहा चाहे नदिया में, साबुन में नहा चाहे शैम्पू में, ये बोरसी गांव के सियान मन कथे भांचा, जेन आदमी सत्संग में नहा लेथे, ओकर ले उज्जर कोनो नहीं हो सके, ओकर ले उज्जर कोनो नहीं हो सके। ए सेती जिंदगी में कोई स्नान हो या ना हो, लेकिन मुस्कुरा कर जीना जिंदगी है, मुस्कुरा कर गम भुलाना जिंदगी है। कुछ पाकर हंसे तो क्या हंसे, सब कुछ खो कर भी मुस्कुराना जिंदगी है। सुन भांचा, चुनाव जीतने वाला के पास अगर चुनाव हारने वाला व्यक्ति जाकर के मुस्कुरा दे, वो चुनाव जीतने वाला भी चुनाव जीत कर भी वही दिल से हार जाता है। नाच भांचा नाच, ताली बजा के। ए, तो पानी बोचकत यार। ओ का भाई, पानी बोचकत तो। आखिरी सवाल भांचा, ये सवाल के जवाब देबे, हमर टिकेश कुमार अउ परमानंद जी की तरफ से 51 रुपया। रावण ला कोन मारिस? वाह, मोर भांचा बर जोरदार ताली बजा दो। ए भांचा, तोला एक बात पूछत हों, त्रेता के रावण मर गे भांचा, तोला पता हे कलयुग के रावण नइ मरे। त्रेता युग के रावण मर गे, वो रावण ला राम मारे हे, लेकिन कलयुग के रावण नइ मरे। हर गांव मिलही, हर गली मिलही, परमान देवत हों दाई। जेन आदमी दारू पी के ये दीदी मन के सामने माँ बहिन के गाली दे, वही हरे कलयुग के। जे दीदी मन के कदर नइ करे, अपन माँ बाप के कदर नइ करे, वही हरे कलयुग के रावण। एक परमान देवत हों, ए भांचा, राखी तिहार काकर तिहार होथे? भाई अउ बहिनी के। दो बहिनी, रायपुर के पास मंदिर हसौद गांव हे, दो बहिनी राखी बांधे बर जात रहिन भांचा। राखी बांध के वापिस लौटत रहिसे, रावण देखत रहिसे, के मुख वाला? 10 रावण। 10 रावण। वो दोनों बहिनी देखत रहिस भांचा, वो आइस अउ ओकर साथ अत्याचार करिन भांचा। वो राक्षस मन अभी जेल में हे, तोला पता हे भांचा, कुछ दिन में छूट के ही फेर कोनो बेटी के साथ अत्याचार करही, फेर जेल जही, दू-चार दिन में फेर आही, फेर बहिनी के साथ अत्याचार करही। ये न्याय ठीक नहीं हे। मोला तो उत्तर प्रदेश में एक योगी हे, ओकर न्याय सही लगथे। तुमला पता हे दाई, वो का करथे? तुंहर बेटी के साथ अगर कोनो अत्याचार करतिस, तो योगी का करतिस? उत्तर प्रदेश में का होथे जानथो? कोनो बेटी के साथ अत्याचार करथे, वो अत्याचार करने वाला के तुरंत एनकाउंटर। अब मोला लगथे, ये सुविधा भारत देश के कोना कोना में होना चाहिए, भारत देश के कोना कोना में होना चाहिए, ताकि कोनो रावण हमर बेटी के साथ अत्याचार करे बर 50 बार सोचे। ते मोर दिल खुश कर दे भांचा, वाह। अब एला पता हे रावण ला कोन मारथे। ये दुनिया में कई ऐसे आदमी हे जेला पता नहीं हे कि रावण ला कोन मारथे। अगर पता होतिस भांचा, वो आदमी कोनो बेटी के साथ अत्याचार नहीं करतिस, अनाचार नहीं करतिस। ये बात के साथ, मत छेड़ किसी लड़की को, ये पाप होगा, कल तेरे घर भी बेटी होगी और तू उसका बाप होगा। इसलिए इन बेटियों को चांद मत बनाओ कि हर कोई घूर घूर कर देखे। बेटी को बनाना है तो सूरज बनाओ, ताकि सूरज को घूरने से पहले घूरने वाले दरिंदे की नजर झुक जाए, घूरने वाले दरिंदे की नजर झुक जाए। वाह भांचा, ते मोर आत्मा खुश कर दे भांचा। ये सबो पैसा तोर बर धर भांचा, सादर प्रणाम। अउ सबो पैसा तोर माता पिता के नाम से रामायण में चढ़ा देगा। रामायण में चढ़ा दे भांचा, सबो पैसा चढ़ा दे। अउ राम धरे तो ही चढ़ा दे, हाँ। चल भैया। ये मोर भांचा बर जोरदार ताली बजा दो, जोरदार ताली बजा दो भाई। सब परीक्षा में पास हो गे मोर भांचा। सुख के परीक्षा ले हूँ हाँसिस नहीं हे, दुख के परीक्षा ले हूँ रोइस नहीं हे। ये हमला संकेत करथे का, आदमी की जिंदगी में सुख आए बाबू रे ज्यादा हंसना नहीं, दुख आए ज्यादा रोना नहीं। सुख आगे मिठाई समझ के चख ले, दुख आगे कड़वा दवाई समझ के खा ले। भांचा, मोर सब परीक्षा में पास हो गे, ये सबो पैसा तोर बर भांचा। अब ए भांचा, तोर बर। दे न भाई, कहाँ है यार? ए, दे तो भाई, गोलू, गुलाल दे तो। तोर बर भांचा, सम्मान में। ए, ध्यान भांचा। तो ये छोटे का बिगाड़े, एकरो होना चाहिए ना। तैं तो पैंट बुतकते यार। ठीक गुड्डू, धन्यवाद। ये तोर बर 51 रुपया। तैं धर्म के सहयोग करत हस। धर्म के सहयोग करने वाला सहयोग करना चाहिए कि नहीं करना चाहिए? करना चाहिए। प्रदीप मिश्र गुरुदेव जी धर्म के सहयोग करत हे, त हमन ला ओकर सहयोग करना चाहिए। बागेश्वर धाम धर्म के सहयोग करत हे, त हम सबके दायित्व हे बागेश्वर धाम के सहयोग करना चाहिए। जा गुड्डू भाई, बाल ला अउ दूसरा डिजाइन परसों कटवा लेबे। भाई बाबू, आवा चाहिए ना, अरे यार, राम, आ बच्चा, आने वाला समय में ये क्षेत्र के तिही विधायक होबे। काला हंसथो गा, तुंहर लइका नेता नहीं बन सके, विधायक नहीं बनी, कम से कम सरपंच तो बनही गा, हुकुम दिही, हुकुम सिंह सर। सरपंच गा, सरपंच साहब, ओकर बर जोरदार ताली बजा दो, जेन हमर गांव के लिए बहुत दिन रात सोचत हे विकास बर। ओतको नहीं बनी, कम के एतवारी असन हाँकत पारही गा, बाबूजी असन। ओतको नहीं बनी, चोरहा तो बनही गा। सब बन जही, चोरहा नहीं बने। काबर? एला पता हे, माँ सीता ल कोन चोरा रहिस? रावण। पूरा लंका जल के राख होगे। भांचा, हाथ जोड़ के निवेदन करत हों, पांव छू के निवेदन करत हों, विधायक बनस चाहे मत बनस, सरपंच कोतवाल बनस चाहे मत बनस, भांचा, कुछु बनस चाहे मत बनस, हाथ जोड़ के निवेदन करत हों, एक अच्छा आदमी जरूर बनबे भांचा, एक सच्चा आदमी जरूर बनबे भांचा। काबर? हमर गांव ला, हमर समाज ला, यहाँ तक कि भारत देश ला केवल सच्चा आदमी के जरूरत हे, अच्छा आदमी के जरूरत हे। जा भांचा जा, भगवान हर मोड़ पे कामयाबी दे, अइसने मोला आशीर्वाद दे दे भांचा। ताली बजा के। या लाल टी शर्ट वाला दे दे, वापिस कर दे पैसा ल कहा दे। दूसरा ला अटल आवास योजना के घर मिलत, तीसरा के आत्मा खौलत हे। ताली बजा के। और आओ, सब खड़े हो जाओ, आरती होही, सब खड़े हो जाओ। परिवार से निवेदन करों, खड़े हो जाओ ना। मात्र 10 बजे तक के कार्यक्रम दे के समय हे। चलो, सब खड़े हो जाओ। प्रशासन